आमची काजूची फेणी गोंयची आमच्या संवसाराक एक्सपोर्ट कर। आमच्या भाटान तू तर जाणाय कितले नाल आनी मानकुराद आंबे जाता ते संवसाराक एक्सपोर्ट कर, दोडू जोड आनी शेताची तर तुका खबर हाच कितले भात पिकता तितून तूंय जे तुजे फामिलीचोय उखल कर आनी गरिबांकूय बाबड्यान इले खावन जेवंक वाड। अशें करीत जाल्यार देवाचें बेसांव तुजेर पडटलें। बाबा ह्यो तुज्यो जाणवायो तूं आमकां सांगनाकाय, आमकां आमचो शेअर दिल आमकां मेळटली कर। बाबा तुका हांव आतां निमाणे पावक सांगता ते बरे भशेन आयक। तूं सांगता ते धंदे करून म्हाका हिंगासर चिखलान लोवपाचो ना बाबा, ना म्हणून म्हाका त्या रेब्यात रावलो जाय आनी गोंयान रावन तुजे लागीं म्हाका दीस रात उजत केलेली नाका बाबा। त्या खातीर प्लीज गॉड सेक तुज्या पापाचो अर्दो शेअर जो म्हाका येवंक जाय तो म्हाका दी बाबा। आय बेग ऑफ यू प्लीज। तो हांव विकता आनी परतो इंग्लंडाक वयता आनी केन्नाच येना, समजली तूं? समजली बाबा, सारकी समजली। दोतोर तुवें आमची सगळी कागदां वाचली आनी कायद्या प्रमाणे तुवें सांगलें 1/4 शेअर म्हाज्या पुताक मेल्विनाक वयता म्हणून आनी 3/4 शेअर म्हाका पडटा म्हणून। हाचे हांव ताका लागून तुका देव बरें करूं म्हणटा आनी हाचे वयल्यान म्हाका खात्री जाली तूं एकदम प्रमाणीक आदवोगाद म्हणून। आतां हांव सांगता तशें एक काम कर। येताना सिंगापूर देवली आनी आफ्रिका तापोवया आमी गोंया पावली। गोंय आमचे सोबीत म्हणटा पळय ते बाबाचो, गोंयकार आपलो भाव कोत्ता जावं सावळी नको गो। सोबीत दिसता पावसाळ्याक शेतांनी गाताचो, जीव तुजो असो तुजता पळय तो चोरीश्ट आगवाडो। जीव तुजो असो तुजता पळय तो चोरीश्ट आगवाडो। Zai maka, pois raure tengo naka. Samarun rau santa tuka, na dor marka paka paka. Moje to clear polla ba, moje bor bochi zali gaza. Maka tengo naslo te chada dilo ma, ani aun suli agua. Moje to clear polla ba, moje bor bochi zali gaza. Maka tengo naslo te chada dilo mar, ani aun suli agua. Ani aun suli agua. Ani aun suli agua. No zai nai mu. Ago adli chedwa poi देवाक कोरी रोजार। अरे आदले चेडे एक्सलंट सांगता सोबे माझा। तुम्ही हांगातूय भोंवून जिवीत केला बाजार। तुम्ही एकल्याक उतर दिवंक दुसऱ्याच लागीं काजार। पळय गो आदली चेडवा आपलो रेस्पेद मान राखो। चिरवय स्वता ते पळोवन बसता हांकां दोको। निजमोग कोत्ता बोगोत आयल्यार देसा खातीर मोत्ता। दुखाच लागोन सुरक्षीत आनी देव बरें करूं हात हे जोडटा। पॉलिटिशियन आमी कितें कितें कोत्ता तुमच्या बऱ्याक उतर हाडटा। पुरो सांगना काय पयलीं हांची बोल्सां बोट्टा। हो आमी राखता शिमाचेर। आमचो
विश्वास आसा तुमचे राजका वाचोवंक प्रेशर रे आमचेर केदी जबाबदारी पॉलिटिशियनाचेर सांगा तुमी जाणा